नकलापांनिसें लसकुस यानाच्वना कि आजु लकटल। जिगु नां गणेश साय्मि। जि क्षेत्रपाटी। थ्व आन्दोलनय् छि सहभागिता जुयाच्वनागु दु, आन्दोलनय् छाय् सहभागिता क्यनाच्वनागु, छु खँय् क्यनाच्वनागु, आन्दोलन छाय् माःगु, छु खः? आन्दोलन धयागु चिज चाहिँ धायेबलय् ल्वायेत जक मखु, म्वायेत नं खः। गबलय् मनुखं म्वायेतय् आधार थःगु अधिकारयात चाहिँ नि वञ्चित याये फइ, अबलय् झी थः न्ह्याबलें थातं च्वनापिनि सुयागु निर्भरय् च्वने फइ माली मखु। अय्‌जूगुलिं थःगु अधिकार व थःगु चाहिँ नि संरक्षण धइगु न्ह्याबलें झीसं यायेमाः। गबलय् व संरक्षण यायेगु झीके शक्ति दइच्वनी, अबलय् झी अगतिइ परिणत जुइ मखु। अय्‌जूगुलिं अगति जुल धायेवं थुं अनं वइला, थनं वइला, छु याये, छु याये जुयाः चाहिँ नि नुगः चाहिँ नि विचलित जुयाच्वनी। अय्‌जूगुलिं नुगः थातं तयेत थःगु त थःम्हं बल्लाकेमाः। सुं नं चाहिँ नि झीत, झीगु थःगु भाषायात अथवा दमन यायेगु स्वल धाःसा व शक्ति झीसं छु शक्ति माः धायेबलय् ल्वायेत मखु, मखुत, म्वायेत यायेगु संघर्षय् सीत ग्याये मज्यू। गबलय् व सीगु धकाः नुगः तइच्वनी, अबलय् व मनू चाहिँ नि थःत गबलय् नं थातं तये फइ मखु। अय्‌जूगुलिं व थातं तयेत न्ह्याबलें चाहिँ नि झीगु नुगः बल्लायेमाः। नुगः बल्लाः धायेवं व मदइ चिज नं दइ, त्वःफिगु चिज नं लुइ, अले लिसें चाहिँ नि झीगु नुगलय् बुंगाःचाया बुयावःगु लः थें बुयावइच्वनी। झी चाहिँ नि गबलें नं चाहिँ नि व विचलित जुइ मज्यू। झी लिचिले मज्यू। लिचिलेगु धइगु हे झीगु शक्ति, झी हनेबहःम्ह पद्मरत्नं धयाच्वंगु खँ हे, अथवा चाहिँ नि झी अधिकारया ल्याखय् नुगः तइच्वंपिं झीके गबलय् शक्ति दइ, अबलय् चाहिँ नि झीगु ल्याखय् लिफः स्वइपिनि ग्वाः ग्वाः दइ। तर मनू धइम्ह छझाःचा जक चाहिँ नि तक्यनीगु मखु कि लिफः स्वयेगु नुगः दत धायेवं न्ह्याबलें झी तिपिनि। थ्व नेवाः बहःगु जुल। थ्व एफएम न्यनाच्वनादीपिं, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज ज्याझ्वः लखतः लाकां न्यनाच्वनादीपिं न्यनामिपिन्त, नेवाःतय्त चाहिँ आन्दोलनय् क्वहां वयेत छिं गुकथं इनाप यानादी? आः थ्व आन्दोलनय् क्वहां वयेत नेवाःतय्त चाहिँ नि झीगु थःगु चाहिँ नि नेवाः छवाः जुइगु धइगु ल्याः खतं चाहिँ नि झीसं दकलय् न्हापालाक थःत थःम्हं म्हसीकेमाः। दकलय् न्हापालाक थःत थःम्हं पत्याः यायेमाः। गबलय् थःत थःम्हं तुं पत्याः याइ, अबलय् व झीगु नुगःद्यः मत्याः मबू खित्याः खँ थें जुइ मखु। अय्‌जूगुलिं झीसं थःत पत्याः यात धाःसा अजिंगरया अबु गजिंगरं क्वःथले फइ मखु। यक्व यक्व सुभाय् थःगु नुगः खँ।